हिंद ऐं सिंध में रहंदड़ समूरनि दोस्तनि खे जीवत कुमार असलाम दो। lecture, जी जी ता ता जे तरफ़ां असलु अॼु हाज़िर थिया आहियूं नए मॉडल पेपर नंबर टे सां गॾु उमेदु त ई मॉडल पेपर तव्हांजे लाइ मददगार साबित थींदो उन्हनि दोस्तनि जे लाइ सिंधी अदब सां दिलचस्पी रखनि था ऐं जेके लेक्चर सब्जेक्ट स्पेशलिस्ट जी तयारी कनि पिया त बग़ैर कंहिं दौर देरि जे शुरू कयूं था अॼु जो मॉडल पेपर नंबर थ्री त सभ खां पहिरीं पहिरियों सुवालु सभ खां पहिरीं पहिरियों सुवालु इहो आहे त सुमंग चारण किथे जो राकू हो कीराकोट अघमकोट रूपामी या बकरु वरी हिकु दफ़ो ॿीहर पढ़ां थो गौर सां ॾिसिजो सुमंग चारण किथे जो राकू हो कीराकोट अघमकोट या रूपामाड़ी त इन जो सही जवाबु थींदो त सुमंग चारणु कीराकोट जो राकू हो सुमंग चारण किथे जो राकू हो कीराकोट जो अचो था नंबर ॿिए ते जो असल नालो छा हो सरमंद साईं ॾिनो करीम ॾिनो या अलाहब्श त भागोबान जो असल नालो हो साईं ॾिनो ठीकु आहे सुवालु नंबर टियों आहे मखतूब बिलावल जो तालुक़ु कहिड़े दौर सां हो मखतूब बिलावल इंतिहाई मशहूरु दरवेश बुज़ुर्ग थी गुज़रियो आहे जंहिंजी शहादत बि जेको आहे मशहूरु आहे त मखतूब बिलावल कहिड़े दौर जो जेको आहे तइलुक आहे सूमरा समा अर्गुन या तुरखान तनों सही जवाब दो, अरगुन के दौर सवाल नंबर चौथो है मखतुम अहमद भट्टी जो तलुकड़े दौर से हो समन अरगुन सुमरा या तुर्खान तनों सही जवाब मखतुम अहमद भट्टी जो तालुक समन दौर से हो अचूँ सवाल नंबर पजेंसा कहंगर जो तलु कहे दौर से हो मशहूर शायर जैशिया शायरी जो पैर पैर मिले थी इसा कहंगर की जो जो लोहार हो उन जो तालुक तलुक़ड़े दौर से है समन अर्गुन सुमरा या कलोड़ा जो सही जवाब नहीं दो समन दौर से है अचूँ त सवाल नंबर छह काजी कादन जुरुआतीत कड़े किताब में मिलन था काजी कादन शुरुआती बैत कड़े किताब में मिलन था अल आरफीन मकदमा अल सलवा मिनाजल आशकिन या आशकिन तें तनो सही जवाब थो बयान आरफीन काजी कादन जुरुआतीत कहिड़े किताब में मिलनि था बयानु आरफ़िन में मिलनि था सवालु नंबर 7 काज़ी कादनि जा वधीक हिकु सौ ॿारहं बेत कहिड़े आलम हथु कया काज़ी कादनि जा वधीक हिकु सौ ॿारहं बेत कहिड़े आलम हथु कया हीरो ठकरु काको भेरुमल परशुराम ज़िया या मुंशी नदीराम त इन जो सही जवाबु थींदो हीरे ठकरु हथु नंबर बोबना जरार ऐं दोहल दरिया ख़ान कहिड़े दौरु में मिलनि था मशहूरु क़िसा बोबना जराड़ ऐं दुहला दरिया ख़ान कहिड़े दौरु में मिलनि था अर्गुन दौरु मुगल समा दौरु या सुमरा दौरु त इन जो सही जवाबु थींदो अर्गुन दौरु अचूं था सुवालु नंबर नाए ते शाह करीम कहिड़े दौरु जो शाइरु हो मशहूरु शाइरु शाह करीम कहिड़े दौरु जो शाइरु हो कलोड़ा अर्गुन तुरख़ान या दौर तो इन जो सही जवाब दुर्खान दो, दौर शाह करीम तुर्खान दौर जो मशहूर शायर ही गुजरो है सवाल नंबर डहों और लास्ट सवाल बयान आरफिन सब का पैर कड़ी जबान में लिख्यल हो बयान अल आर्फिन जो शाह करीम जहाद जैमें मिलन था उहो कहिड़ी ज़ॿान में लिखियलु हुओ अरबी फारसी संस्कृत या अतावली त इन जो सही जवाबु थींदो फारसी ज़बान उमेद त ई मॉडल पेपर तव्हांखे पसंदि पसंद आयो हूंदो जेकॾहिं पसंदि आयो हुजे त वीडियो खे आख़िरि ताईं ॾिसो लाइक ऐं एं, कमेंट ऐं शेयर कयो तेसीं ताईं दोस्त जीवत कुमार खे इजाज़त ॾींदा सिंध सलामत साथ सलामत